अरे ओ खेसारी लाल, खसिया के टेंगरिया कस के धैले रही है न तो भाग जितो तो हो जितो 5 जनवरी के हो जितो लास्ट जनवरी री। और तोरो बोलो नी रहू लाल, तहू रसिया के धैले रही है कस के गर्दनिया देखी टाइट करके रखिए तबे तो कटता हो, नहीं तो फिर भाग तो हमरा दिया ना बोलिए, नहीं तो हो जितो लास्ट जनवरी। अरे चिंता मत कर पवन जी, हम दोनों धैले बानी कस के और तोहू एकदम लगाबा छपाक सबन, हमरा भूख लगता। अरे दारू बारू ले बाकी ना हो। अरे दरुआ पिए में छुच्छे मजा आबो रे। अरे खसिया के पहले काट ले, आराम से बनेबे खेबे यार, चखना जोरे एकदम पीबे दारू तीनों भाई बैठ के आराम से। और तोरा तो पीले बिना जरिको लगो कामे न होबो की रे। अरे पीले बिना भी हमरा से होबो काम। देखिए तो गाना गाबो ये 2 मिनट में हिट चल जा के एकदम पूरा धमाल मचा दिए यार। अरे साल भर में आबो 1 जनवरी रे, तो एकरो में पिए के नहीं मना करते रे, एकरो में तू मना करो ही। अरे पीले बिना तो हमरा से रसिया नहीं पकड़े तो। अरे पहले पिलाओ हमरा दरुआ तड़िया जे भी होबो। अरे ओ पवन भाई जा तो एकरा ले व्यवस्था कर दवा, न तो फिर वो ना मानी, बहुत बिगड़ल जाता हो।